आध घंटा के सफर करे के बाद हम फाइनली पहुंच चुके हन संबलपुर समलेश्वरी माई के दरबार में। कैसे भैया? जय जोहार। संबलपुर समलाई के ये माटी संबलपुर ला नमन हे। और बहुत मोला शर्म लगत हे, कान दे अच्छा लगत हे। ए दाल ला वीडियो बनवाए बर पोरसत हे, अउ कुछ नहीं। संगवारी हो, ये हरे हमर बस, अउ हमर बस एकदम रेडी है, सब कलाकार मन रेडी है, फुल एंजॉयमेंट के साथ। यस, वू। अच्छा, सब कलाकार मन पूरे रेडी, एक्साइटेड। हमर राजेश सर जी वहाँ के व्यवस्था के बारे में बता दे, चना मुर्रा मिलही सबला। रास्ता भर चना मुर्रा खवाहूँ तुम्हारा। सारवा जी दिखा, लेकिन सारवा जी हम भौजी नहीं दिखा, कहाँ का भौजी? ये देख। वो तो कहा था अलग अलग छोड़ देंगे। एक में बैठो ना का, कृपया पति पत्नी एक साथ ही बैठे। अरे बाप रे। हमर वरिष्ठ कलाकार, हमर संरक्षक सर जी। हमन जगन्नाथ जात हन। फुल एंजॉय करना है कर बाप। कैसे भैया? हमर गाड़ी निकल चुके हैं, फुल एंटरटेनमेंट के साथ गाना वाना चला, हम सब एकदम रेडी हैं, मजा आथे। संगवारी हो, सफर के दौरान अभी हमन पहुंचे हन शुरुआती सफर में बागबाहरा। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा, आत हूँ, आत हूँ। आत हूँ, आत हूँ। हाँ, अउ हमर साथ हमर पायलट भैया है, बोझ भैया। बोझ भैया सन बड़ दिन बाद मुलाकात होथे, बहुत मजा आथे। कैसे भैया? अउ अभी तो 3 दिन पूरा एंजॉयमेंट करना है। अउ एती तिलक भैया भी है साथ में। बड़ दिन बाद भैया मन के संगत करे बर मिलत, बहुत अच्छा लगत हे। अब हमन अभी मार्केट जाथन, साथ में वो चेतन भाई, सिद्धू भाई, दोनों पार्टनर बागबाहरा मार्केट करे। हाँ। तो सब्जी में चर्चा चलत हे, वो सब्जी ले बर हमर वेद भैया आए हैं जी, युवा प्रकोष्ठ। काबर के आगे सफर के दौरान हमन ला खुद खाना भी बनाना है, तो बहुत मजा आने वाला है ट्रिप में। संगवारी हो, अभी हमन पहुंचे हन चंदरपुर। चंदरपुर ही है ना? अच्छा, चंद्रासनी वाला? नहीं, नहीं, खलियार। खलियार चंदरपुर। और रास्ता में अनिल भाई अकेला अकेला पूरा रोटी पिठा ल खाए। अउ संगवारी हो, अभी हमन दल्ली मुंडा कहाथे वो गांव में पहुंचे हन और यहाँ हम हमर दिलू भाई ला पिकअप करे बर हन। अरे, अरे, अरे भैया, आप लेट हो गए हो। जय माता दी। जय माता दी। पूरी चलो साथ में। फुल एंजॉय करना है। और हमर बोझ भैया इतना मस्त पायलट है, इतना बढ़िया आनंद आत है, मध्यम मध्यम चला है। एक नंबर। और संगवारी हो, अभी हम पहुंचे सुनसुनिया गांव में। भाई सुना, गांव के नाम का है जानथस? सुनसुनिया, सुनसुनिया लिखा है, सुनसुनिया। सुनिया सुनिया सुनसुनिया बिच तू। तो संगवारी हो, आध घंटा के सफर करे के बाद हम फाइनली पहुंच चुके हन संबलपुर समलेश्वरी माई के दरबार में। कैसे भैया? जय जोहार। संबलपुर समलाई के ये माटी संबलपुर ला नमन हे। और बहुत मोला शर्म लगत हे, कान दे अच्छा लगत हे। बहुत अच्छा लगत हे। और सभ्यता का परिचय देंगे हमारे अनिल भाई और हमारे सर जी। और यहाँ के नज़ारा कुछ इस प्रकार से है। अभी हमारे बस ऋतुराज welcome. बहुत अच्छा है, मतलब बहुत ज़्यादा ठंड भी लगत हे। हमन मंदिर परिसर में जावत हन अभी दर्शन करे बर, काबर कि हमन ला बताइस हे कि मंदिर 9:30 बजे तक खुले रही करके। और अभी समय होय 9 बजे, तो हमारे पास आधा घंटा टाइम है। और यहाँ तो सब पूरा मंदिर ही मंदिर दिखत हे, हमन ला समझ नहीं आत कि मुख्य मंदिर कौन सा हरे। हाँ, मिशन शक्ति कैफ पिलग्रिम फैसिलिटी सेंटर। चलिए, चलिए। संगवारी, फोटो शूट करे बर बहुत अच्छा जगह है ये, बहुत अच्छा लगत हे, कल्चरल वाला बैकग्राउंड है यहाँ पे। हमन मंदिर कतेक बर पहुँचबो ते समझ नहीं आत, बहुत बड़े मंदिर प्रांगण। मिशन शक्ति क्या है? संगवारी हो, हरे मेन मंदिर। अउ टाइम हो गए तो सब लाइट मन भी बंद होथे धीरे धीरे, 9:30 काबर की बजने वाला है। अब ये उड़ीसी नृत्य के चित्र दर्शाए गए हैं। संगवारी हो, मंदिर प्रांगण है, अउ हम मंदिर दर्शन करके आए हन, काबर के अंदर में फोटोग्राफी करना, वीडियोग्राफी करना मना है, तो वीडियोग्राफी नहीं कर पाहन। ये पूरा मंदिर परिसर है। मंदिर दर्शन करे के बाद हमन बस तरफ आन, जेती हमर बस रुके हवे। अउ खाना बनाए के व्यवस्था सब यही तरफ देखबो हमन। हमन ला ड्यूटी मिले सब्जी लाए के। आप जुड़े रहिए कैमरामैन लोकेश के संग, आईबीसी 24। चार दो आप। ये पाँच की नहीं हो सकता। संगवारी हो, हमन मंदिर प्रांगण में जे सामने में रुके हन अभी, अउ हमन खाना आज यहीं बनाबो अउ खाना खाबो। तो सब अपन अपन ड्यूटी में लगे हैं। महेश ड्यूटी वेद भैया संभालत हे, खाना पीना के तैयारी चलत हे, सब्जी कटिंग। क्योंकि हम आगी बार चुके हैं। कैसे लोकेश? हाँ। तो अरे हमारे विकास भाई। अउ संगवारी हो, शिव जी के मूर्ति बहुत अच्छा बने, बहुत अच्छा लगत, बहुत विशाल। अउ नहीं भाई, ओमे घूमे फिरे बर आन अभी। अउ वो तरफ हमर खाना पीना सब बनत हे। अउ संगवारी सब खाना वाना खाए बर बैठे हैं। हाँ, हाँ, मैं पोरसा बांटत हूँ ना यार। संगवारी हो, नहीं भाई सब्जी बांटत हे। अउ ये तरफ मैं व्लॉग बनात हूँ। अउ ये भात बांटत माधव। अउ अचार के जिम्मेदारी मोला मिलिस, लेकिन मैं नहीं बांटे हूँ। ए दाल ला वीडियो बनवाए बर पोरसत हे, अउ कुछ नहीं। संगवारी हो, अभी हम परसा बटर का खाना खात हन। बहुत अच्छा लगत हे, गोभी सब्जी बने अउ चटनी अउ दाल। कैसे भैया? हम लोग तो लेकर जा। कैसे लगत भैया सब्जी? एकदम मस्त हे नहीं? एक नंबर गोभी। तगड़ा बने, काली चलबो पूरी। कैसे भैया? बोले यहाँ करना चाहिए। आओ, आओ भैया, आओ। तो संगवारी हो, हमन सबो झन खाना पीना खा रहे हैं अउ सब साफ सफाई करे के बाद अभी सामान ला बस में जोरत हन। हमर दिलू भाई के एरिया हन, तो दिलू भाई कल अच्छा अच्छा जगह घुमाही, दिक्कत हे नहीं, काबर कि हमर लैंग्वेज ला हमन नहीं समझ सकन उड़ीसा वाला, दिलू भाई बस समझथे, वो भी हल्का हल्का ना भाई। अउ इधर पूरा बस में सोए के तैयारी चलत, अउ इधर पूरा सोने का तैयारी चल रहा है रे बाप। कैसे भैया? ग्लव्स दे भैया, हाथ ठंडा लगी था।